फिर वो अपन नाम करी। हम सुशांत सिंह ना नहीं हो, पागल हो सकारे मर्दे हैं, दिमाग काम नहीं क्या करता लोग के। और ही 10 जना मिल जा उनका सपोर्ट में, जिन हमरा के बर्बाद करे के चाहते रहे, खड़ा हो जा। वो मेरे लकीर को मिटाना चाहते हैं। हम रोज खींचतनी, रोज एगो लकीर खींचतनी, तो हम खींच खींच के बड़ा होतनी। हम मंदिर नहीं खींचात, वो हमरा के मिटावे में लगल बड़े। भगवान बनल बड़े, हमरा के खत्म कर दिए। सब जना उनका सपोर्ट में बड़े, कुछ गायक लोग, कुछ स्टार लोग, कह दो सब जना मिल के उखाड़ दो हमरा के। आज ले तो उखड़ लो ना, अब का उखड़ बोलो भाई। अभी तक ले तो जनता के प्यार और मोहब्बत से देखा, जब तक ले जनता केहू के ना उखाड़े के चाहिए ना, तारा लोग के बॉस के नहीं खे। ऐसे तू लोग जनते के हिसाब से चलेला, तारा लोग के जनते प्यार करेला। आज हम पहले ही बोले, ये पूरा इंडस्ट्री, हिंदी इंडस्ट्री सुशांत सिंह को प्रॉब्लम में डाला। आज पूरा हिंदुस्तान मिलकर पूरे हिंदी इंडस्ट्री को प्रॉब्लम में डाल दिया है। क्यों? क्योंकि जिसको जनता जानती है ना, जिसको मानती है, वो तरह 25 जना से या भादो के बेंग भइल बड़ा लो। सब जना बाहर निकलो देख ले हैं, अब के पैदा भइल बड़ा सा कार्य मुद्दे बाढ़ उड़ने खो से देख ले रे बोकवा हैं। हम नया तो है ना, 2008 से गावत हनी। ओकरा बादू जो सब जना के नाक में दम कैले बनी, तो एकरा के कम बुझत रहो। ई केकर हम हमार कुछ ना है में, हमार बस इतने है जो मेहनत करी ले, लोगन के प्यार हो। खाली हमारे घर के लोग सुनेला हमार गाना ना ना। आज हम एक घर के बेटा ना ही, करोड़ों घर के बेटा ही, भोजपुरी समाज के बेटा हो गए बनी। हम खाली एक बाप के बेटा आज के बेटने में नहीं खी, हम भोजपुरी समाज के बेटा हो गए बनी। तो वो करेगा कैसे ही ले बोलू तू लोग भादो के बिंग बनी पैक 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 कैले रहा तेरा लोग। तू लोग उखाड़िए दा हमरा के, तेरा लोग जितना अंदर बानू, जितना भीतर बा, सब बाहर निकाल दो। लेकिन हाँ, जब तक ये सिलसिला चलता रहेगा, सब जने मिलकर अगर अपना ऊपर मेहनत करता ना, तो शायद अपने आप के कुछ बना लेता। खाली खेसरिए के पीछे लागल वालों की करके उखाड़िए के फेंक दो, बस के नहीं खे तरह लोग के। रीजन के हमरा के जनता प्यार करेला, हम लोग के सम्मान में रही ले, लोग के इज्जत करी ले, हम केहू के बेइज्जत ना करी ले। अपना फैमिली से लेके समाज तक उठा के देख लिया लो कुंडली, कि सबके सम्मान में हमेशा खड़ा रही ले हम। ऐसे जब हम जब तकले दूसरा के सम्मान न करे, हमारा सम्मान न मिली, हमें भी पता बा। सबकर इज्जत करी ले। भादो के बैंक फनी पैक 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 कैले रहा तरह लो हैं। हई हो गइल, हऊ हो गइल, का हो गइल हैं का हो गइल। तू लो हमरा के पीछा करे खातिर चारों बगल से घेर ले बड़ा। इतना गाना डिलीट भइले के बाद हम खड़ा बनी, इतना समझ सकत रह। तू लो समझते हो खूब जी, इतना कुछ भइला के बाद जो ने 20 गो गाना रिलीज करत तला, वो महीना में आज 10 गो करता। ओकरा बादो तू लो रोक नहीं खा पावत। कहाँ से रोक बोलो भाई हैं, हमारे मेहनत के रोक दे बोलो। सब जने मिलिए के का उखाड़ ले लो बस के बाद। जेकर के जनता प्यार करेला ना, ओकरा के केहू उखाड़ ना पाई, धरती के केहू ना। जवना वृक्ष में भगवान के पानी पड़ता, ओकरा के हिला के सुखावला के तारा लोग के बस के नहीं खे, हम सुखबे ना करब। ऐसे जो लोगन के पता बा, भगवान के भी पता बा कि ये एगो पॉइंट बा जे भोजपुरी के कुछ कुछ फल देइयो देता, न तो मैं लोग सुखा ही में लगल बा कि ना सुखा दो। एगो बेटा पैदा होत नहीं खे, तले जौन पौधा भेल ओकरा के मुआ दो, ये ना। एगो बेटा पैदा कर लो तब समझ में ना आई
ओकरा खातिर क्षमता चाहिए। एक कलाकार, एक भाषा का कलाकार कैसे पैदा होता है, उसके स्ट्रगल को आप लोग नहीं देखते, उसको खत्म करने पे लग जाते हो। एक भाषा का बेटा कितना मेहनत करके पैदा होता है, एक समाज के लिए, एक भाषा के लिए, एक भाषा के गरिमा के लिए, अपनी चीजों के लिए। हमारा लोग कुछ ना रहे, सभे जानता। तू लोग सब जना सपोर्टी करके उखाड़ के देखा एक बार, जरा पर जनता के प्यार होला। और हम केकरा खातिर करता नहीं, खाली अपना खातिर। हम अपना भाषा के भी एगो बेटा हई, अपना भाषा के लोगन के सम्मान हई। कोशिश करता नहीं अपना भाषा के जितना हमार क्षमता बा, अपना भाषा के प्रेजेंट करता नहीं कि हाँ हम जहां भी जाता नहीं। आज लंदन भी आयल बनी तो अपनी भाषा खातिर आयल बनी। हम ईमानदार हई अपना काम खातिर, अपना भाषा खातिर, अपना लोगन खातिर, अपना बीवी बच्चा खातिर, अपना माँ बाप खातिर, अपना समाज खातिर, अपना संगीत खातिर। हम ईमानदार हैं कि हमेशा हर वक्त सूत के उठ के जाग के 24 घंटा मेहनत करके खाली एक ही को काम आवेला, हमके काम करे के आवेला, हमारा काम आवेला। हम काम करे के कोशिश करी ले, जे बेहतर करे के कोशिश करी। आ 2-4 जना रूम में बैठ के पकड़ पकड़ केहू के बारे में कुछ उल्टा बोल देता रहो। तू लोग के करे के बोले तरह के पता बा, तू लोग अपना भाषा के गाली देता रह। तू लोग हमारे के उखाड़ के फेंक देव तो का हो जी उसे, फिर कोनो खेसारी फायदा। लेकिन तारा लोग तो बाबे जी ना ई अब घेरा गल बड़े, एग्रीमेंट में आ गल बड़े। तो ये पूरा जीवन के एग्रीमेंट में नहीं खे बाबू। तारा लोग बता देता नहीं एगो बात, ये एग्रीमेंट बा हमार पूरा जीवन हमार नहीं लिखा गलो में। हाँ एक चीज बा, जी ना पढ़ल आदमी ना पढ़ल ओकर अब मलाल बा। जे शायद पढ़ले होती तो हम देख के काम करती, लेकिन हमनी के भोजपुरी के आदमी है जाना, दूगो बात के हुआ अच्छा बोल देला तो ओकरा साथे आदमी घुल मिल जाला, ओकरा के आपन बना लेला। आपन बनावे के क्षमता बा हमनी के लगे। अरे कागज पत्र के का मतलब बे, कागज पत्र कोनो मतलब थोड़ी होला। आज 3 महीना 4 महीना से इतना सारा गाना डिलीट 100 मिलियन के लोग तो ऐडो लगा के 100 मिलियन नहीं कर पावत। खेसारी के लोग के प्यार से 100 मिलियन हो जाता। अब कई सारा गाना 100 मिलियन 50 मिलियन के हमें डिलीट हो गई यूट्यूब से। कई सारा कंपनी के काम हमारा से छीना गई तो का हो गई, रोड पर भीख मांगता नहीं हम ना।